कोरबा जिला के कलेक्ट्रेट परिसर म संचालित ई-सेवा केंद्र म लूट मचे हे। आधार कार्ड बनवाए अउ सुधरवाए के नाव म उपभोक्ता मन ले अनाप-शनाप पइसा लेवत हे। आप मन साफ देख सकत ह कि च्वाइस सेंटर म कहीं भी रेट लिस्ट नइ लगे हे। भोला-भाला ग्रामीण मन ल बरगला के अइसे पइसा ऐंठत हे, जेकर कोई सीमा नइ हे। आप मन ल ये भी बता दन कि इहां स्टाफ मन के मनमानी भी बाढ़े हे, जेन काम समय म पूरा नइ करय। ये संबंध म आधार कार्ड बनवाए आए एक महिला के कहना हे कि च्वाइस सेंटर म कर्मचारी मन के मनमानी चरम सीमा म हे। कोई अधिकारी मन के ध्यान नइ दिए जाए के कारण ये मन के मनोबल बाढ़े हे। बिहनिया 9 बजे ले आए हन, लेकिन 2 बज गए हे, लेकिन अभी तक अपडेट नइ हो पाए हे। 9 बजे आए हन सुबह के। अभी तो नहीं बतात हे समय, 5, 5:30 बजे के ऐसे लगत हे। कितना परेशानी होत हे आप मन ला? बहुत परेशानी है गर्मी में। धूप में आए हन तो परेशानी तो लगही। तो कै ठन मशीन चलत हे? अभी तो एके ठन चलत हे। तो का बोलथे ऑपरेटर मन? अभी हो नहीं पाए कहत हे, अब कितना समय लगही तेल पता नहीं है अभी। परेशानी है का तो? हाँ। तो अब का चीज के ये करवाया है आप? आधार कार्ड के अपडेट। बच्चा मन के? हाँ।